रे सारखी झाली. हरी रे दोई ठिकाणे सारखी. बापू रे तांडेवाळा लोक घणे पारखी. अरे! बापू रे तांडेवाळा लोक घणे पारखी. आहा. राजा रे दोई ठिकाणे सारखी. बापू रे दोई ठिकाणे सारखी. बापू रे बेटे जको लोक घणे पारखी. अरे! बापू रे बेटे जको लोक घणे पारखी. वा रे हीरा. हवा, हवा. हो, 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 हो. दकाने दोई सारखी छ. हवा. एक दकान गंगाखेडे. हा. आणि एक सावळी. सावळी, सावळी. दोई दकाने आमेली छ. हा. ओर सारू आहे गमत परी नाही जमात. कोनी जम्याळो. अब तू डॉक्टर मनक्या सालीमेन सुदो कर्याळो जको एंडेर ना एकादी काई हा. धास तो हिंडेची, तो लोक ओळख लिदे. आतेर लोक ओळख लिदे तू काई करोची जको. हा. हमार सामू जको विषय चालच. तो समज जायचा भाव ते ती निकळे टाइम आहे. उत्तम महाराज 60-60, 70-70 वर्षे डोकू डोकराचं वर झपाटे मा आपण कसेन जाणो. हा. डॉक्टर मनक्याने जको दखाडेन ले जायचं आपण एकानी मनक्याने एकेर दी दकारेच करताने. अब डॉक्टर मनक्यार बोली काई रेणो और भाषा काई रेणो, ई डॉक्टर कसे राहायची? हा. डॉक्टर केरो तम चार जणा को आहे केला. साधा पांडव प्रताप आहे नी मर्दाव तुमने ना. हा. लोकुर, लोकुर धोपटी वटा ताणी कते ताणी किमी चाल रे छो. मारी एरियार माई कोई के देणो. विषय म्हणजे विषय. हा. विषय छे भजन छे नायक. विषय कुणसी लगाड. हा? अरे गरीब मनक्यारो कार्यक्रम छ, दुनियारो खर्च करमेलो छ, वंदेर वतेरो मनक्या जामेलो छ, बेटे जको नायक के दिने बा, पंडू राजारो वेदनेले सरळ केरो बाकी मन आईनी. विषयच खतम हेगो, आईनी के विषय कसेन कुणी बोलच? कोरा, कोरा. कोरा आहे की? ई कोरा जमा. हा. ओ सर केसा. काय का? आबा झुडू मंगाळो रे, मंगाळो ठालो ठा. आबा झुडू मंगाळो रे, मंगाळो ठालो ठा. राजा. गिरधारी देख जाधव ना, 51 रुपया हो दिनो बहुमाना. आबा झुडो मंगाओ रे, मंगाओ ठालो. कैक दन चाले, चाले बिताना. कृष्णा देवा देख विचारे कराना. आबा झुडाला मंगाओ रे. सामी सुभाष घना राठोड। हा। रेवाळो गुलाबवाडी तांडा। ओर सामती 101 रुपया पारितोषिक आवछ। ओ दिने खाते ईश्वर भगवान, आने खाते के विश्वास पाळू सद्गुरुनाथ महाराज की जय। काई लोक सोंग करते हिंडच भडा। हा। अब शेजारीन रेन भीमक राजा, कोंडालपुरेरो, रुक्मिणा माता वो कृष्ण भगवान। तार शेजारी। हॅलो। अन हमेन हमेन आध्यात्मिक आवच कच। अन तम के लागो, अब एवढी लोक बोलरे जना कती शांत गटाईन जना वो आपणे समाज धोळ मात्या केरोच। आर ई लारा जना धोळ मातो दी तीन पाली जार देतानी मातो रंगा मेलो, हम रंगावा नी। एकच बार। एकच बार जसे वसो डगर जाणो। सोनो कसो रच सोनो? भगवान एक बार दस। बिस्किट सोनेन डाग छेनी नाय। हा। छ काई? अन चालू सोनेन डाग छ। काई? मातो रंगली तर म्हणजे ये लोक डाग लगाडी। डाग हेगे, डाग। ओर सर केर छ। हा। आया वैसा गया मानवा। आया जू डगर जायरो। हा। पछ येन कलर लगाडे ती, येन काई करे ती, हायनु कती जमच काई। हा। पछ ये लोक सोंग करे छ, सोंग काढरे छ आपणे। ओर सारू। हा। साड्या खा जाय। ई साड्याचा। काई जीवडारी फजिती रे। काई जीवडारी फजिती रे। काई जीवडारी फजिती रे। गडबड कर मत। धीरो चालो। काई जीवडारी फजिती रे, ई जीवडा आयो कते ती। हा। डॉक्टर साहेबेर भजन छ। उ के लागो अपमान करो छो काई, तारो अपमान कोनी करे, तारो सन्मान करे छा। दाडो निकळे आणि खालडो नकाडो तो केरवाडी वाळो मत कर। हा। हा। छेडी दसरा मानत काय? काई जीवडारी फजिती रे। निज वसु जेन बापू कचा। अरे बिला। ओरे कन रे कुण आयो छा। काई जीवडारी फजिती। काई जीवडारी फजिती रे। हा, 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 काई केला? काई क? ग म्हणजे गणती छेनी, न म्हणजे नाही, प म्हणजे परीच्या पलीकडे, ती म्हणजे सोहम परब्रह्म निज वस्तू। हवा। निज वस्तू केन बापू कचा। हे। ओरे कन रे कुण आयो छा। काई जीवडारी फजिती। सालीम जीवडा चालो, आज आपण घरे मारो जीवडा चलेगो। चलेगो, चलेगो। भजन सांभळे ती काई होच, न सांभळे ती काई होच। एक व्यापारी असो र, ओरो धंदो कसो र, चादर वेचेरो। पूर्ण गामेर माई एक एक दी दी चादरे वेच नाकोन बादेर माई पिसा सारू आये जना कोरी केला, हमार गामेर माई कीर्तन चालरो छ। हा। हमारो मालक आये जना। जना तोन पिसा मळिये। जना ई काई केलागो, अब हाते माईर तो शेठ डगरगो केलागो, काई चादरे हेती जको एक एक, एक एक, एक एक साली में दिवेट नाको। हा। अन ओन ऊ विचार किदो, ओवडीती मालक केलागो कीर्तन छुटे, जना आयवाळ छ न पिसा देवाळ छ करतानी, ई बी जातानी वो कीर्तने कन जान बेसगो। हा बा। वो शब्द ओर कानी पडे। हा। कीर्तन कनाई मालम छेनी, कसे सारू आडो तो पिसा सारू। वो शब्द कानी पडे। अब व्यापारी मनक्या ऊ, ऊ काई कमी हुशार र काई? हा। 100एर चादर 200। देखो ना, दोपेर होणा देखो, माटी मनक्या कोई घर न रेणो। डॉक्टर बी काई कमी हुशार काई मनक्या। मोटरसायकल ना आता। हा। लोखंडे बराबर भारो भार देन। बारक्या बारक्या छिचावर आवतेर बी फास घाल दिने मार काले। मालकणन केवढा फास कच्छ, को केलागो कच्छ को। नऊ फास वटाताणी घाल दिने जू। ओर कानी शब्द पडो। हा। ऊ मरगो माटी। जना येम लेन आय। जना ले जाताणी ओन खूप यातना किदे। जना ऊ यातना ओन लागरी कोनी। जना येम जाताणी वैकुंठ विष्णून केलाग। काय? ये मनक्या तो ई पापी छ, ई मनक्या दलाल छ, ई मनक्या बेपारी छ, ई मनक्या चादर वेचेवाळो छ केलाग, ई खूप काही कर्म करमेलो छ। पण येन यातना काय हेरी कोनी। जना वैकुंठेर विष्णू केलागो, एकच घंटा काय हेनी पण कीर्तन सांभळोस। हा। ओर सारू ओन छोड दिने, ओर सारू ओन छोडा। पण अब करवतेती काटरे छ, तेल कढाईम घालरे छ, काई करे छ, जे शास्त्र केरो जको आपण केरे छ, ओन कती काटच काई, ओन काई हाईन होच काई। अब तारो आध्यात्मिक छ, पण अब आध्यात्मिक चक्र छेनी, काई छेनी। आंगड़ा जीवड़ा कंती आध्यात्मिक लायरो, पण जत्ताणी जाय, वत्ताणी जाय, वो मारो बी घोड़ो चुपणी मजो को हम मनक्यावर किंमत कराचा। हा। बेटे जेवर किंमत कराचा, वंदून वाटून की भजन आचो हेगो। डॉक्टर आयो तो सावळीरो भजन आचो करगो रेणो। अबे भड़ा तारे टांगेम टांगे अडकरी छ, नू कररोची। डोळे बघणार। हा। हा। गाटम कुटुम, अरे नारदेर गादी पर असो पोशाख रेणो। माथेमा टोपी रेणो। उच्च जको दे काढन दे काई गाटम कुटुम पे मला नवेर वाट जको लाडकी कोण जको। ओर सारू केर छा। हा। काई जीवडा रे फजिती रे। जळ तळ छेनी भगवान। छेनी चांदा सुरव्या रे कन। वत कुण आयो देखेन रे। हा, हा, हा। पहिले कोठेच नव्हते काही, चंद्र सूर्य हे तारा नाही. अवघी शून्यच होते पायी. हा। तिथे एक ढालगत होती बाई, ती होती कन्याकुमारी, त्याचा बाप ब्रह्मा. चार। तार चक्रन फिक्र येतो वर रे गे। हा। हाय। पहिले कोठेच नव्हते काही, चंद्र सूर्य हे तारा नाही. काही छेनी। काही छेनी, वंदाळ कुण हेतो? वंदाळ कुण? हे। परण वायू जेन बापू कचा। बोलो। निदेव सूर्य कन जारोचा। दोईरो मंथन चालाचा रे। परण वायू रे होत आयोचा। दोई जणारो मंथन चालचा। मुलाही ओरे कने दे रे। हा। जेन आपण प्राणवायू केरे छा। हा बाबा। प्राणवायू आणि निज वस्तू। छा। ये दोईर गाठ पड जार बादेर माई। काई कर? हरिपाठेर माई छा। मधुनी निवनिता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्गे. हा। मंथन हे शिवाय काही होच काही नाही। हाव। हाई हाई तांडो घणो घणो दी ते तीन डोकरारो तांडो हेणो। हाव। संख्या कतरी वाढगीच। पण वोन कच, मधुनी निवनिता तैसे घे अनंता न वाया व्यर्थ कथा सांडी मार्गे। तमने कळेनी बाई हो भेने हो। सांडी मार्गे कतो कळो काई? आपण जो कोणाई भेसीन चरान लावाचा, वोरो दूध काढाचा, दूध काढतानी वोन जो कोणाई तपावाचा, तपान जको वोर शाई बण जाच। हा। जना जको काई बण जाच? दही। दही बण जारे नंतर जको वोर माई आपण जको झेळणी घालाचा। हा। पछ झेळणी घालतानी वोरो मंथन कराचा। हा। अन हाऊ मंथनेर जको नुणीरो गोळा तयार होच। हा। पछ आपण नुणीर गोळा भार फेक दाचा काई? फेकानी। माई मेलाचा। हावा। अन वोन तपातानी वोरो घी तयार कराचा। हा। सांडी मार्गे कतो जामण। कोई खादे तो खादे, शेजाऱ्या पाजाऱ्यान कोई लेगे तो लेगे, मांगेन जर आये तो घाले तो घाले, निकाल। दपर वगैरे फेरातानी। पछ वटातानी वोन जको आपण रेट दाचा, मालकणेन किंवा केनी शेजाऱ्या पाजाऱ्यान घाल देणो न रेणो, कोई आयेच नी तो केलागो केन घालणो। भेसी पिदी तो पिदी, निकाल देव केली रेटतानी। वोन कच, मधुनी निवनिता तैसे घे अनंता न वाया व्यर्थ कथा सांडी मार्गे। जामणेन रेट दाचा। दहीन रेडानी। हा। ओर माई लुणीरो गोळा रेडानी। पछ वो जागे पर काय? प्राणवायू आणि निज वस्तू ये दोईरो मंथन चालो जना आंग कुण जन्मेन आयो, आंग कुण जन्मेन आयो? राधा गोरी छे झाडू सावळो छा। राधा गोरी झाडू सावळो छा। बोल भाई। हाय। राधा गोरी झाडू सावळो छा। येन वासाळी वजायेरो चाळो छा। आहा। काळो कन्हैया सतारो बाप। सावळो कन्हैया सतारो बाप। आहा। राधा गोरी झाडू काळो छा। हो, हो, हा। कृष्ण भगवान आवडा कोरा। हा। हॅलो। याडी दी, बाप दी कृष्ण भगवानेर। वतरा रेताणी दूध पिदो कोनी। हा। अब सवार परमेदार जन्मेन आवळो छा। आवळो छे नी 16 तारखेन। हा, याडी दी, बाप। बाप दी दी। बाप आडाई। आडाई। हा, आदोच बाप केद। हा। आडाई बाप। तो ना महाभारत जमच नी? हा। बाप आडाई छा, याडी दी छा, याडी दी सेन मालम छा। देवका आणि यशोदा। सखी याडी कोनी पिदो? ओर सारू। काय बाप आडाई छा। अन वाया केर केर सोबत लागो कच। अतरीक वात समजेनी। हा। अरे कोटी कोटी ब्रह्मांडेरो नायक छ ऊ। अच्छा, अच्छा। सकी याडी कनती चलेगो, दुसरी याडी कना। हा। जना बाई केलाग, बाई तारो काना केलागो, घणो सतारोच केलागो। बारक्यास बारक्यास केलागो, या आज कृष्णा केलागो, धूड खाल दो। जना कृष्णेन मारेन गी ऊ। या म खादो कोनी। कोनी केलागो, ये छो जणा लबाड बोलरेच केलागो, चार जणान पूछनी। आवडा को बालक रे, कोटी कोटी ब्रह्मांडेरो नायक। जना याडी केलाग, दकाळ केलागो, तू धूड खादो छी काई? हाव। मुंडो फाडन दकाळ दे बराबर सारी ब्रह्मांड दकाळ याडीन, ब्रह्मांड। दकाळ। जना याडी केलाग, येर मुंडेर माई केलागो गोकुळ बी दकारो छ। येर मुंडेर माई केलागो चांदा सूर्या दकारे छ। येर मुंडेर माई केलागो तारा दकारे छ। जना याडीन कळो। हाव। कुण छ जको याई? कोटी कोटी ब्रह्मांडेरो नायक छ, वोन काई बी करतो आव छ। 16,108 नारी भोगुनिया रायलो ब्रह्मा। वोर सारू भजन छ। राधा गोरी साडू काळो था। राधा गोरी साडू सावळो था। ऊ तो जगे माई माया फैलायो था। ऊ तो जगे माई माया फैलायो था। ओर सारू। हा। भजन ते अमंगळवाणी, नरक जाणे चुकेना। टाइमेरो बंधन छ। नमस्कार। थोडा थोडा वेळेर माई रात जायवाळ छ। हाव। करताणी मार कार्यक्रमेन मा आतच थांबतो छू। बापूर नामेती एक बार शेहताणी जय घाला, सेवालाल महाराज जय। हा। तम दोई वेन, दोई वेन ढुंगा भर लीदे। हा। हेट खाळ्याम जान धोन आव। वा, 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 वा। मारो पॉइंट कत छ, वतेती आंग भजन चाव छ। हा बरे। तमार नाई होटो सरको कोनती माजी। वा। मारी याडी मन शिकाई कोनी हानू। हा, हा। मारी याडी मन शिकाई, म संडासेन जन बेटो बेटा न्यानू। हा, बेटा। आंग सरक। हा, होटो सरकणू कोनी। लार सरकीस तो ढुंगो भर ली। हा, घाण वेजावच घाण। तम दोई वेन ढुंगा भर लीदे। हा, बरे। हेट खाळ्याम जान धोन आव। वा, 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 वा। करतळी आवळे ताई सहारी कच। हा बनी। पर पुरो परमाण काई छ? काई? हा? हा, हा। भाव बळे आकळे। एर विना कळे। एर विना कळे। करतळे आवळे तैसा हरी। करतळी आवळे तैसा हरी। करतळी आवळे तैसा हरी। पण आपलो पॉइंट कुणसो र? सात पाच तीन दशकाचा मेळा. एक तत्वी कळा दावे हरी. होटो सरको मत। हा, हा। तमने जमेनी, तम का कोनी रे, हमने आध्यात्मिक जमेनी कर। का कोनी तम? मन को तो तम महाभारत जमेनी के देणू भा। हावनी। बस तम का कोनी मन आध्यात्मिक जमेनी करन? केनी नी हो। हा? हावनी। करन? काई? तोन मंगाळो खायेरो साळो दीवान। मंगाळो खायेरो साळो दीवान। जीव आत्मा नाभि कमळेमा बेठो। भाई बोल। सद्गुरु कृपाती ज्ञानेश्वर दिटो। असो लागे चाळो दीवान। मंगाळो खायेरो साळो दीवान। हानू, हानू, हानू। झडकारेची माती। हा, मंगाळो झुड रे, मंगाळो। येन मंगाळो केयनी रे। हा, हा। हो? वा। या तीन वेन एकला जा रे। काई? या तीन वेन। जा रे। या तीन वेन मोकच नी धोतीर पोशाख चावच। हाव। भजन्याम धोतीर पोशाख चावच। चावच, चावच। अबे वेंडे, हा, हा। पंतप्रधानेन धोती छेनी। हा, हा। राष्ट्रपतीन धोती छेनी। छेनी, छेनी। आमदारेन धोती छेनी। छेनी रे। खासदारेन धोती छेनी। छेनी, छेनी। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान लको। ओन धोती छेनी। ओन धोती छेनी। हा, हा। हा। वा। तीन वेन जा रे। हा। मंगाळो धुंडेन। वा, वा, वा। मंगाळो धुंडेन। हुशार मनक्या। हावनी। विठ्ठल महाराजे सरीको। हा, मंगाळो ले। ए, किमा जा रे छो के लागो तम? हा, मंगाळो झुंडे। हम के लागो मंगाळो झुंडेन जा रे छा। हावनी। मंगाळो काई रोडेन लाभच काई? ए, हुड। यूं खाळ्याम फळणू लागच। खाळ्या खाळ्यान जाणू लागच। जन मंगाळो लाभच। लाभ, लाभ। अब ये नामदेव महाराजेन भुशानेती उच्च झाडेप चढा दिने। हावनी। आणि मंगाळो दिटे। हाव। अरे बाप रे, उत्तम महाराज। हा, हा। मंगाळो काई साधा काई के लागो? अबे, काई साधा मंगाळोच काई बे? दिटे तो दिटे बेटा। हा, हा बे। पण टोकणे आवडाच के लागो। एक बकेट भरावच के लागो। अब आग्या मंगाळो। आग्या मंगाळो। अब ये नामदेव महाराजेन कत कळो। हा, हा। नामदेव महाराज धोती काढन हेट मेल दिनो। हा। अन झाडेप चढो। नामदेव महाराज धोती काढन हेट मेल दिनो। अन झाडेप गो। झाडे, मग वो लिंबेर झाडे सामू धासरोच भडा, मग झाडेप चढच काई गो? हा, वो तो मंगाळो हेतो नी। हा। हावनी। येन भुशानेम लगा दिने। वा, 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 वा। आणि येन उच चढा दिने। हा, हा। आणि निस्ता चड्डीप गो, ई मोकळ चड्डी। हावनी। ढील ढील चड्डी आहे। ढील ढील चड्डी। अब ई गो, आबू काई साधा मंगाळोच काई रो? ए, हुड। आबू आग्या मंगाळो छ रे। हा बरं। वो आग्या मंगाळे डोळी पकडून थू आंदी, थू आंदी कीदो। अबो काई माकी मलाजो करच काई? अबो काई माकी काई मासी सासूच काई आहे? काई आपली फुफी गिफीच काई हो? माकी उठी। हा। चंडी माईन घुसी। जत काटेर छे वत काटी माकी। जत काटेर छे वत काटी। हा बा। अन अशी काटी। हा, हा। नामदेव महाराज फांटी पकडो। हा, गच पकडली। गच पकडो। हा बने। आणि ये दोई वेन जको हेटेती पशी मान मेले। हा। वा। हा, दोई वेन पशी मान। अब मंगाळो चुय, पचो नंगा मंगाळो चुय। हा, हा। अब येन माकी काटरीन येन सुतरी मुतणी। हा। वा। येन मुतणी छुटी, ये दोई भाई जको पशी मान मेले। हा, वनी। आर नामभ्या। हा, हा। अरे मंगाळो छेनी रे, पाको कोणती। हा, काचो काचो मंगाळो छ। एकच मंगाळो झुडोच कोणती। हा, बरे। પછી आरो जको काईच के लागो। हा, हा। मन माकी काटरीच, मन मुतणी छुटरीच। वा, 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 वा। मूत पीवो। हा, हा। तमनेन भजन आवच। हुडे। हा? हा, बरे। मारो पॉइंट कत छ, वा। मारो काई कत छ। हा, बनी। आणि होटो सरको छो काई तो? होटो। होटो सरको छो? ए, हुड। होटो काई सरके तुझं तो ना? हा, हा। हा? जमेनी। तोन मंगाळो कायरो सारो दिवाने। मंगाळो कायरो सारो दिवाने। हा? आणि मन कच कशेरो डॉक्टर छी। हा, कशेरो डॉक्टर छी कच। अरे मग BEMS छु भडा। कळो काई एर अर्थ काई होच? Bachelor of Electropathy Medicine Surgeon छु भडा। ई डिग्री वाळो छ नी। मग डिग्री वाळो छु रा। हा बनी। BEMS। हा, ओर अर्थ। हा। काई होच ओर अर्थ? काई होच ओर अर्थ? Bachelor of Electropathy Medicine Surgeon। हाय नो वेनी महाराज। कोवच पच। उंदून अर्थच मालम छु। केला? आपल्यांची उंदून मालम छ अर्थ। काई? ओर अर्थ हाय नो वच। हा। माझी लाडकी बहीण योजना, 1500 रुपये महिना। हा। मिनाची 1500 व्याप। अरे, ई साधा छेनी, मूळव्याधेम इंजेक्शन टोचेवाळो छ। ऑपरेशन करेवाळो छ नी। ऑपरेशन करेवाळो छु नी मग। ओन डॉक्टर कच। करण भजन कच। काई रे? तोन मंगाळो कायरो सारो दिवाने। मंगाळो कायरो सारो दिवाने। मधमाशीरी माकी वळ जाय। भाई बोल। जेर बाद मंगाळो तोन मळ जाय। वा, वा, वा। आसो कालो मंगाळो दिवाने। मंगाळो कायरो सारो दिवाने। अब नामदेव महाराज। हा। अब बुढापणेम डोकरीती कसेन रिसाणू भेन येन बी। कसेन रिसायेन चा? आब डोकरीती रिसारो। हा। डोकरीती रिसारो। रिसागो, रिसागो। आणि रिसानताणी, हा, चलेत जाऊन चुक्या लागो। हा, रिसा। डोकरी पाणी देरी कोनी। हा, हा। आणि मग मार खेतेकन म एकणा गो ओवडी। हा वनी। ओर घर पामणो गो। वा, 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 वा। पामणो गो। हा। मग गो मामी। मामी। मामा कत छ? हा। मामा के लागो भेसी सामू गोच। हा। मामा के लागो? भेसी सामू। भेसी सामू गोच। शाबास। आणि मामान पोतो जको फोन दरा मेलो। हा वनी। फोन दरा मेलो। वा, आणि वा, वा। हेडफोन मामा कानेम घाल मेलो। कानेम हेडफोन। हेडफोन कानेम घाल मेलो। हा। आणि गाना भेसी लार सांभळरो। हा। गाना भेसी लार सांभळरो। हा। म के लागो मामा। काई सांभळरोची? काई सुंगसु मुग तारो? काई छेनी के लागो। काई कोनी बेटा। हा, हा। मार पोतो मोबाईल धरायच के लागो मन। हा, हेडफोनेम गाना सांभळरो। मग कुणसो गाना सांभळरो तू? देख नी। मग एक हेडफोन काढी दोन मार कानेम लगाय। हा, लगाय, लगाय। जर गाना कुणसो चालू? कुणसो? मैंने प्यार तुम्हीं से किया है, मैंने दिल भी तुम्हीं को दिया है। वाह। अब चाहे जो हो जाए, मैं दुनिया से अब न डरूं, तुझी से मैं प्यार करूं। आणि एवढी काय करो? भेसी चरा। हा। भेसी चरारो, भेसीनच केरो, तुझी से मैं प्यार करूं। हा। म खोड्याळो मनक्या। हा वनी। म कुचर मनक्या। हा, हा। मामीन के दिनो। के दिनो? मको मामी। मामी। तार कोनी काई खरो छेनी। हा, हा। काई एगो बेटा? काई रे? नामदेव मामा केरोच, मला लगीन कराय पाहिजे। वा। हानू केरोच मको डोकरा लग वाट वाया करच। हा वनी। अब डोकरा वाया करच केते बरोबर डोकरी ओन सदेती देखिये काई? ए हुड। डोकरी सदेती देखिये? हा, हा। डोकरी कत सदेती देखरी? कोनी, कोनी। नामदेव महाराज आयो। आयो, आयो। पाणी मांगो। हा वा। डोकरीर मुंडो। गच। गच। आय, काई वेगो? काई वेगो? हा, हा। आय, काई वेगो? कतो सही है। हा, हा। मन मत बोल। मन बोलेर छे। मन बोलेर छे। पाणी दनी पियेन। पाणी दनी पियेन। तार तुलेन पी। तार तुलेन पी। अब येन आवगी रीस। हा। ई भर लिदो झोरिया। भर लिदो। अब आणो ही नको। हा। अन बोलणो ही नको। हा, हा। अन घरेम रेणो ही नको। वाह। अभी निकळो। अब डोकरीन करून आई। हा वनी। डोकरीन करून आई जन येन हाक मारी। हा, उई ती येन मिस कॉल दिनी। उई ती चार गाना पाठ कर मेली। उई ती चार गाना पाठ कर दिनी। हा वा। अब येन मिस कॉल दिनी डोकरी। हा वनी। परदेसी। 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 जाना नहीं मुझे छोड़ के, डोकरी को छोड़ के। हा। डोकरी केरी। वा। अब डोकरी एकला बला लिदी छात्या, जाणू काई, जाणू काई, जाणू काई विचार आज दी पावलांग सरको। विचार कर लिदो, तिसरो मिस कॉल मारी डोकरी, जसोसो नामदेव मामा होटो फरो है ना। हा, हा। होटो फरन केरो डोकरीन। काई को? तू जब जब मुझको पुकारे। दौड़ी आऊं न डोकरी किनारे। हा। असो सुंग वेरोच आज भजनेरो। असो सुंग वेगोच भडा भजनेरो। हा। कारण म तोन केरो छु। काई? जीवते मनक्यान कत काटे ई का। क। कुणसो करवत लगा ई का। कोई नहीं, को समझा। निस्ता भरमेम मत घाल। हा, हा। म केरो छु आत्मा उच्च जावच, वा। वो आत्मा काटेती कटाईनी, हा। वो आत्मा बळेती बळाईनी, शाबास। पण काटे कुज को का। क। तोन छोडेवाळो कोनी तमनेन दोईन बी। कच 4 वाजे। तमनेन केणूच लागे ई शब्द। कच 4 वाजेलो। हा। हा। तोन मंगाळो काळेरो साळो दिवाना। मंगाळो काळेरो साळो दिवाना। अन प्राण अपान जन हे करा लेलो। बोल, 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 आय। जीवे शिवेरी जन भेट जुगा लेलो। वा, वा, वा। आसो काळो मंगाळो दिवाना। तोन मंगाळो काळेरो साळो दिवाना। हा, उर्धव। हा। उलट। वा। उलट। उलट। उलट, उलट, उलट प्राण्या। प्राण्या। फिर गोते खासी। शाबास। आणि भरला मायेचा पूर लोंढा। वाहोनी जासी। वाहोनिया जासी, वाहोनिया। जासी। भव नदीचे पाणी। हा बरी। भव नदीचे पाणी रे गड्या मोठे वडिते। शाबास। आणि भल्या भल्या पवणारासी उलथुनी पाडिते, उलथुनी पाडिते। एक परमाण आरो कोनी, तू हरिपाठ वतायची हमने। अहं। एक परमाण आरो, तोन रीस कशेर आवच अतरी? कशेर रीस? तू तो माळकरी छी नी रे। हाव नी। आवडा आवडा मनक्या हुड्यांग हरिपाठ खिसे माईती घालायची, दणकेसी फेकायची। ए हुड। कशेर रीस? हरिपाठेन पगे हेट लेची तू। हा, हा। अन तोन आवडी कशेन रीस आवच? कशेर रीस आवच? अरे नाथ महाराजे पर कतरी वेळा थुकेलो। लोक। तरी पण रीस कोनी आई। कोनी आई, कोनी। अन तोन एक वात बोलो कोनी, तमने आवडी रीस। आवडी? ओहो। हा, हा। समुद्र छो नी कस तम। समुद्र। हा? हा। करेल? काई? पिसाळे का ताराना माराणू लागत नी तो। अरे पिसाळे। पिसाळे का ताराना माराणू लागत नी तो। अरे पिसाळे। आप देख पिसा छोडेल लगेच। हा। आप काई करू भ्या, आप काई करू? हा, छोडे दे। हा। ये उत्तम महाराज केरवाडी करेर नावा पाटीवाळेरो इवाई आणि केरवाडी गाळेर झिलकरी। हा। हानूच धुलडा काढन, हानूच खालडो काढ करन 21 रुपया दिनो, 21 रुपया। दिनो। गोदावरी। हा, के दिनो। चालू विषय पाहिजे देणगी कल्पेश्वर सुनील पवार, अनिकेत सुनील पवार, ये दादार पंतू सामुती 51 रुपया दे माय। धन्यवाद, धन्यवाद। हा, हसी मजाकेरो विषय छ। हमारो खरोखर उत्तम महाराज वेतो नावापाटीरो भ्या। वा। नावापाटीरो उत्तम महाराज आतरा हा कुचू आतरी वेळा कार्यक्रम किदे। हवनी। पण इंदूर नाही रीस कराई कोनी किदो तांडरो। कोनी र। करतानी आज वरो जगेम नाम छ। वा, वा, वा। खूप कार्यक्रम वेगे, हमार दोईर बी कार्यक्रम वेगे। हवनी। आतरा बोले हम मामा भाणज दोई बी। वा, वा। पण इंदूर आतरा रिसाड कोनी रहू। हा, हा। कारण हमार स्वर्गवासी उत्तम महाराज नावापाटी इंदुरो महान इवाई। तमार नाम काई? रघुनाथ राठोड। वा। रघुनाथ राठोड उंदुर विवाही समुती मार भजनी मंडळीन 21 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। बेटी म्हणून समते आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। वा। पिहतारे कतारा मारालो लागत नी तो। पिहतारे कतारा मारालो लागत नी तो। ओ बरतेली। बोला। औषध गोळी। बोला, बोला, बोला। जंतु हिनत वो रस्तेच नळी नळी। असे कताराला मारालो लागत नी तो। पिहतारे कताराला मारालो लागत नी तो। हा? तांडेम एखादी पिसाळो कतरा रेतो महाराज। वा। पिसाळो कतरा ढुंग्याम पुचडी घालच। हा। अन छूटतोच रच, अन छूटतोच रच, छूटतोच रच। हा म्हणे। पण जान्हवीक मनक्या वळखलच रे, पिसाळ गोच, पिसाळ गोच, पिसाळ गोच। वा, वा, वा। येन औषध छेनी, येन इंजेक्शन छेनी, येन सलाईन छेनी, येन गोळी छेनी। छेनी रे। एकमेव काई करिया? काई? भाटा पटकन मार नाकणू। ओरे कने तीन जीव बचा लेणू। असे कताराला मारालो लागत नी तो। पिसाळे कताराला मारालो लागत नी तो। असे पिसाळे काही भेटच मग। हा, असे पिसाळे कतरी कतराना लोक दवाखान्याम ले जायनी महाराज। हा, हा। असे पिसाळे कतरी कतरा लोक दोरीती बांधेनी महाराज। बांधेनी। असे पिसाळे कतराना उपड ववडा भाटा मस्तकेम घालणू लागच। अन एकमेव वरो जीव लेणू लागच, तो दुसरो जीव बचच नी तो वही मरच, वही बी। पिसाळे कतराना मारालो लागत नी तो। पिसाळे कतराना मारालो लागत नी तो। आहो। पिसाळो कतरा। हा बर। आप कुणसो कतरा? देख नी। तम कियो इंदून केरोच। हा, हा। पण कोनी। कोनी, कोनी। हमारे माई पिसाळो कतराच। हा बनी। हमारे माई पिसाळो कतराच। पिसाळो कतराच। शाबास। अन वो पिसाळे कतराना, हा बर। संतेर दरबारेम जर लेगे। वा, वा, वा। हा? हा। कबीरा कुत्ता। राम का। राम का। मोती नाम। मोती नाम धराए। शाबास। गले डोरी प्रेम की। जित्ती खेच जित्त खेच उत्त जाए, जित्त खेच उत्त जाए। भजन परमाने भी पण भांडण ही। वा, वा। भांडियू, हा। बोलियू, वा। पण संतेरो परमान देन बोलियू, परमान देन। बोलियू। हा, तमार नाही मोघम कोनी बोले आलो, ई काई डॉक्टर छ काई रे, ई ढोर डॉक्टर छ। वा, वा, वा। हा, यू कोनी बोले आलो मग। हा, हा। तमनेन भांडियू, तमनेन चक दियू, तमनार खालडो खाडियू, वा। पण परमान देन बोलियू, परमान देन। बोलियू। कसो वेगे ये? कसे? गाढवाच्या अंगी। वा, वा, वा। चंदनाची उटी। शाबास रे। आणि राकेसवी भेटी केली याने। वा। गधान साबणेती हांगोळी कराव। कराव। गधान सोडाती धो। शॅम्पूती धो। गधान शॅम्पूती धो। पण गधा एक दन वखेलडी पर जालोटेवाळो। गधा एक दन वखेलडी पर। चालू विषय पर गिरधारी थावराव जाधव, पंडित गिरधारी जाधव, तुकाराम पंडित जाधव, आर्यन तुकाराम जाधव, गुलाबवाडी तांडा इंदूर समिती, जाधव परिवार समिती 51 रुपया दे माय। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। बेटी मन समते आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। चाल, तू मन लार लेगो छी। हा। तार लार छोडू नी। हा। तारे लार आरो छु म। वा। तारे लार आरो छु तो सावधान करन आरो छु। हा बे। मार मारनो अंधारेम छेनी। छेनी रे। मार मारनो वजाळेम छ। हा। तू होटो लेगो छी, तू होटो सरको छी, हा। तो मै बी जसे होटो सरकू छु। तू ही जरा आरामीती बोलनी। काय गो? उंदूर अतरा जोरती बोलेच के पण आपण किडनी चले जाय महाराज। वो आरामेती बोल रेच नी, आपण बी आरामे आरामेती बोलला। अतरा जोरती। ढेर बोलू छु। हा। माईक कत चाल रे छ? हा, माईक तो चाल रे कोनी। मार दादान पोतो हियो। हा। मार दादान पोतो। पोतो हियो। हा वनी। मार दादान शोक र। शोक। कशेरो? कशेरो? मिठू पोसेरो। वा। मिठू पोसेरो मार दादान शोक र। हा वनी। हा? वा, वा। पण मार दादी काई कर? काई क? पोतो जर बाटी मांगो, हा। तो बाटी दे द। वा, वा। पोतो बाटी मांगो। तो बाटी दे द। पण मिठू, हा। बाटी मांग। वो दी चार वाते शिकली तो। का बोल रो छु? कार? ये शिकी साकी वाते छे। हा वनी। अन शिकू साकी वाते फक्त मिठूच बोलच। हा वा। अन मिठू काई, छोरा काई कीदो? दादी। दादी। मन जसेक शेप द। हा। जन पिंजरे मायर मिठू को। मिठू ही मांग। काई को? दादी मनई शेप द। छोरा को दादी। दादी। मन काकडी द। हा, मिठू ही को काकडी द दादी मन बी। एक दन छोरा बोली बदलाय। हा वनी। एक दन छोरा भाषा बदलाय। अन छोरा को। दादी। दादी। मन तेल भुरकीन बाटी द। हा, मिठू ही मांगो। मिठून कशाने मांगणू? मांगो मिठू। मिठू ही मांगो। हा। दादी। हा, हा। मनई तेल भुरकीन बाटी the. The. डोकरी दे दिनी। दे दिनी। खाल दे दोये। खाल दे। मिठू मरगो। कहा? हांग हांगानन कहा? हा, ऊच केरो छु, कशान खाणू? कशान खाणू? कशान खाणू? अतरा सोपाच काई भुरकी? हा। अहं। करन? काई? पिसाळे कतरान मारणू लागच। तो दुसरो पिसाळ जावच। दुसरो पिसाळ जावच, दुसरो पिसाळ। माया नदी हो पूरा। माया नदीरो पूर भरो रे वीरा। माया नदीरो पूर भरो रे रो वीरा। नदीरो पूर भरो रे वीरा। आहा। माया नदीरो पूर भरो रे वीरा। हो, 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 हो। माया नदीरो पूर भरो वेरो वीरा। वा। हो? वा, वा, वा। जन महाराज, हा, हा। तिथे एक ढालगज निर्माण झाली। शाबास। तिथे। तिथे। एक ढालगज निर्माण झाली। अवल को महाराज, तिथे एक ढालगज निर्माण झाली। शाबास। ढालगज म्हणजे काई? ढालगज। ढालगज म्हणजे माया। वा। ढालगज म्हणजे माया। हा। आणि वो मायार इच्छा हुई। वा। आणि इच्छा हुई, हा, हा। जन लुंडमुंड जे सुतो तो, वा। वोर नींद जागी, वोर नींद जागी। वोन कोई वटाडियन वोरो केरी पाप लागिय। हा, हा, वा। करतानी एक इंडा छोडे। हा। आणि इंडारो गडगडाट सांभळो। हा, वा। मूळ पुरुष उठ पडो, उठ। पडो। कुण वटाडो छ? देख नी। इंडा आप नजर नाकते बरोबर। हा, हा। इंडा फटकेसी फुटो, फटकेसी। फुटे। फुटेर बाद। काई रे? ओर मालती चार बाल बच्चा तयार हुये। उत्पत्ती पुछेर छन तोन उत्पत्ती। हा नी। जीव कतेती आच पुछेर छन तोन। हा, हा। जीव कतेती आच जको सांभळ। सांभळ। हा। वा। आतच जाईस नी होटो। हा, हा। अब कतेसी होटो जायची जको देखू छु। शाबास। मनक्या उत्पत्ती कतेती हुईच जको सांभळ। हा नी। हा? वा। जना। काई रे? काळ ब्रह्मा। हा। काळ ब्रह्मा। वा, वा, वा। काळेन जन्म दिनो। शाबास। आणि काळेन जन्म दिनो। हा। 21 खंड तार सामू देरो छु। जरूर। पण एक बाई तोन लागच, बाई तोन लागे। जनी एक छोरी निर्माण किदो, छोरी निर्माण किदो। पण उई छोरी वेगी वोरन, उई छोरा वेगो वोर। काई वेगे? भाई भेन वेगे। हा बे। भाई भेन वेगे। वेगे, वेगे। अन भाई भेन वेजार बाद। काय वियो? हाव भेन वो भाई कन, भाई कन भेन आईच। हा बनी। भाईर नियत बदलगी, नियत। बदलगी। सामळ, आप ध्यान देन। हा बनी। तोन कुणसे कोन दांडेम ले जान घालरो छु जको। हा बनी। अब सामळे। हा, भजन। हा। वा। दोई भाई भेन निर्माण वेगे। वा। भाईर नियत बदलगी, भाईर नियत। बदलगी। छोरी थरहार धुजेन लगी, छोरी थरहार धुजेन लगी। वो छोरी आजी श्वास रूपेती माई चलेगी। हा बे। आजीवन मंत्रेती भार काढो, कुण वेगी? बेटी। वा। बाप बेटी दोई वेन बापेरो न बेटारो नातो हुयो, नातो। हुयो। बाप रेगो पेटेती दिनो छोरीन जलम। भाई वा, भाई वा। वोन पीर बणाताणी आसी लगायो कलम। ए, बोला, बोला। आसो कुणासो फुला माळी वोने माले। आसो कुणासो फुला माळी। बाप रेगो पेटेती। दिनो छोरीन जलम। कत प्रमाण बेसच महाराज। हा। साधू म्हणावे कोणाला? वा, वा, वा। परनारी भोगील त्याला। शाबास। भोगू गेला चौघी नारी। हा, हा। पाचवीची तो इच्छा करी। शाबास। पाचवीच्या पलगी गेला, तिच्याच पोटी तो समावला। हा। तुका म्हणे तोच साधू भला। जन्म मरण नाही त्याला, नाही। तिकनाव एक परमाण छेनी तमार कन रे। माळे घाल घालन हिंडरेचो, आतरी आवडी आवडी मोठी मोठी माळे घाल घालन हिंडरेचो। अन धन केसी येता हरिपाठ पटकरेचो, हरिपाठेन पगेट लारेचो। हा। अरे कुणसी येवणीम जाय रे तम? कुणसी येवणीम जायवाळ छो तम? पचकाई। वा। दोघी बाईनी सवती झाल्या रे घर भाव। सवती झाल्या रे घर भाव। दोघी बहिणी सवती झाल्या रे घर भाव। दोघी बहिणी सवती झाल्या रे। दोई भेनेच सखी। हा बा। मुंडी कोनी हलाय। हा, हा। अब कतराई बी नंदी बळदेनी मुंडी हलायो। वा। अब छेनी चान्स। हा, हा। हा। वा। दोघी बहिणी सवती झाल्या रे। घर भावाच्या निघाल्या। घर भावाच्या निघाल्या, भावाच्या निघाल्या। दोघी मध्ये तिसरी एक लेक। वा, वा, वा। बोल, बोल, बोल। त्या तिघीचा भरतार एक। वा, वा, वा। मग पुरुष घरभर राहिला रे। भावाच्या निघाल्या रे। दोघी बहिणी सवती झाल्या रे। भावाच्या निघाल्या रे। दोघी मध्ये तिसरी एक लेक। बोल। त्या तिघीचा भरतार एक। वा, वा, वा। मग पुरुष घरभर राहिला रे। भावाच्या निघाल्या रे। दोघी बहिणी सवती झाल्या रे। भावाच्या निघाल्या रे। आहो। चालू विषय पायी देणगी। टाइम लगा मैंने। सविता बालाजी राठोड, सुशांत बालाजी राठोड आणि प्रशांत बालाजी राठोड इंदूर सामुती 51 रुपया दे माय। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। बेटी मन समती आशीर्वाद। वा। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। दोघी बहिणी सवती झाल्या, घर भावाच्या निघाल्या। शाबास। दोघी मध्ये तिसरी लेक, तिघीचा भरतार एक। एक। हा बा। तिघी मिळून संसार केला आणि पुरुष घरभार राहिला। राहिला। आंगडी बाप पेटेती रोछ। हा, बाप। आंगडी बाप पेटेती रोछ। हा, हा। आणि दी बालबच्चान जन्म दिनो छ। जरूर। दोई बालबच्चान व्यवसाय चालो। जरूर। जनाती हाई उत्पत्ती तयार हुई, उत्पत्ती तयार। अबे तिकनी तीन डोकरार तांडो जको म लारेर वाळा धर्मपुरीन आयो तो जनई मन मालम वेगो। हा बे। हाई तो बढती संख्या छ। शाबास। पण तू पूछोची मनक्यार जीव कतेती, आज जीव कतेती। हा बनी। जको सामळ, जको। सामळ। दोघी बहिणी सवती झाल्या रे घर भावाच्या। दोघी बहिणी सवती झाल्या रे घर भावाच्या निघाल्या रे। तुकाराम म्हणे ओव्या गायल्या। हो संत सजल गोतिले। वा, वा, वा। आयच्या बहिणी झाल्या रे घर भावाच्या। दोघी वतेती जीव तयार व्यो। हा बा। पण याडी बापेर संसार व्यो। शाबास। संसार वे जना फक्त गाडी तयार व्ही, गाडी। हा बनी, हा बनी। फक्त घर बंधायो है ना? वा, वा, वा। याडी बापे कनेर जीव छेनी। हा, हा। फक्त घर बंधायो। घर, घर। वोन श्रीकृष्ण भगवान परमाण दिनो छ। वा। अर्जुना। काई? बीज घालो नी संचार व्ही। वा, वा, वा। आत्मा घालो नी वाढवी। तरीची जगसृष्टी निर्माण केली म्या पार्था। वा, वा, वा। ए पार्था, हा, हा। ई तो फक्त याडी बापेर डेड बॉडी छ। शाबास रे। ई 5, 3, 7 एकंती व्हियो तयार पुतळा छ। हा, हा। हाई एक घर छ। वा। हाई घर जर बांधे हुये महाराज, हाई जर आंगडी घर बंधाणू लागत छ। शाबास। वोर बादे मुम भांडा मेलणू लागत छ। हा, बने। वोर बादे मुम अन्न धन मेलणू लागत छ। हा। अन वोर बादेर माई वोर सत्यनारायण घालणू लागत छ। अन वोर बादेर माई वोर वास्तु शांती करणू लागत छ। ओ घरेर शोभा। याडी बाप दोये मिलन किदे, वा। काम करन ताणी न हाई शरीर तयार किदे, अन तयार करेर बाद, हा, तरी जीव कोनी आयो तो, पच अर्जुन के लागो, काई? अर्जुना, हा, हा। बीज घालो नी संचार व्ही। आत्मा घालो नी वाढवी। आत्मा घालो नी वाढवी। वा, वा, वा। तरीची जग सृष्टी म्या निर्माण केली पार्था। वा। वतेती जीव आय छ। हा बनी। अन वतेती जीव पच याडी बापे कन कु आयो? देखनी। याडी बापे कन कु आयो? कु आयो? समुद्र छ महाराज। हा बा। समुद्र छ। हा। ढग उतरो। हा। ढग उतरो जन बाष्पीभवन व्हियो। वा, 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 वा। अन पाण्याला पाणी आणिले बांधून। वा। नाता घरची वलटी खूण। पाण्याला मोठी लागली तहान। शाबास। अन पाण्याला पाणी आणले बांधून। वा। ढग समुद्रेम उतरो, हा। अन समुद्रे माईती पाणी लेगो, वा। अन उच जान आदिमा शक्तीन विनंती किदो, जन आदिमा शक्ती कड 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 कडकडाट बिजली कडकी। हा। जन मेघराजा बरसो, जन मेघराजा। 2 मिनिट, 2 मिनिट। मेघराजा बरसो, हा। अन वो मेघराजा बरसो जन अन्न तयार व्हियो, अन्न तयार। व्हियो। अन अन्न तयार व्हियो जन हमार याडी बाप खादे, याडी बाप। अन वो अन्न कनेती जीव तयार व्हियो, जीव तयार। व्हियो। करन ज्ञानेश्वर महाराज के लागो, वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे। वा, वा, वा। सहज हवन होते नाम घेता फुकाचे। हा, हा। जेवण करी जीवित्वा अन्न हे पूर्ण परब्रह्म। उदर भरण नोहे यज्ञ कर्म। जाणिजे यज्ञ कर्म। करो। सतनाम सामळन ताणी, वा। आते ताणी जीव लियाय छु। आप महाराज वतेती आंग कुकु आवछ। अब कतरा मिना माई मातो घडेन कतरा मिना लागछ, हात पग फुटेन कतरा मिना लागछ याडीर पेटेम। हा बा। अर्जुन भगवानेन केला, भगवान अर्जुनेन केलागो, अर्जुना, वा, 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 वा। विष्ठालेप चहूकडे, नाकी तोंडी कृमी किडे। वा, वा, वा। या गर्भावतीचे कष्ट गाडे, कोणा पुढे सांगावे, कोणा पुढे सांगावे। मग पुढं काय होईल भगवंता? हा, हा। याच्यामध्ये तयार झाला आहे जीव। वा, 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 वा। याच्यामध्ये पुतळा तयार झाला आहे। मराचा, हा। तुम्ही म्हणता विष्ठालेप चहूकडे, विष्ठा म्हणजे नरक। हा। येतच छ नरक पच। हा बनी। कत छ नरक? येतच छ। येतच छ नरक। हा। येतच छ स्वर्ग। वा, वा। पण अर्जुन भगवानेन पूछो, भगवंता, हो। तिथून पुढे काय होईल? काय होईल? जन भगवान के लागो, 9 मास कष्टलासी, शाबास। दहाव्याने फरसुद होसी, वा, वा, वा। येताची कर्म जाड तुझी मान अडकली। पच आब येत विषय छुटरो छ। आब पेले मिना मातो घडेन कतरा दन लागत छ, छाती घडेन कतरा दन लागत छ, आवय तयार वेन कतरा दन लागत छ, हा। लिंग तयार वेन कतरा दन लागत छ, शाबास। जू 12 मिना दन कु तयार वच, जू जेर बाद जन्म वच, जन्म। वेजाव। आजो, आजो, भाया पोवराते, आजो। सार है गुरु हमारा, हमरे वाळो रे साथी राई तो बना जाळी रो। अरे। अरे। चल भाई। आहा, काम कसे सो पुते हमारा, कतनी कसे सो नाती। हा बाबा। सारा सर है गुरु हमारा, हमरे वाळो रे साथी। गुरु गुरु तो सब भजच, सतगुरु भजे नी कोई रे, भजे वाळो अमर पद पावछ। माया कतेती लायो रे गाय खांदिया। ए! गाई रे, गाय खांदिया। बोल भाई। हवा, हवा। दोघ्या बहिणी सावत्या झाल्या, हा, घर भावाच्या निघाल्या. दोघी बहिणी तिसरी लेक, तिघीचा मिळून भरता रे की. तो मार खिसेम छ, ब्रह्म साक्षात्कारेर वात कीची चोटा। हाय। हा। आध्यात्मिक। अन आध्यात्मिक छ के तार कना तोन म काई क्यो? निज वस्तू, निज वस्तू कनेती केवढी धास रो? धास मत आबा। हवा। निज वस्तू कनेती काई तयार हियो? आणि ये मिनाम काई होच, वो मिनाम काई होच, काई होच कोणी आपणेन मालम छेनी काय? ई तो वात वर रेगी। आर तोन शून्यच तयार करतो आयनी। तोन शून्य तयार करतो आयनी, शून्येर वात परल केरो छु म। शून्य तो आजी वरज रेगो। हा। करण केरो छु तोन म। का? जमगो तो जमजाय। जना वो टाइमेन एक आंधळो रा। आन दाड़ो आतम रो, दाड़ो आतमेर टाइमेन। वरज छे, वनच केळू लागच। तो घरन गाडी ले जारो जना वो टाइमेन के लागो। मालकण के लाग, आंधळो छे, गाडीम बसारले। जना वो टाइमेन के लाग, ठीक छे के लागो, पाणी रा बाळ हेरो छ आंधळेन त काई नी करन, गाडीम बसार लिदो। हा। गाडीम बसार लेताणी गाडी आवगी आपण खंदारे ठाणे कना। जना आंधळो बुमडी मारो। के लागो। पोलीस आवगे। काई हेगो के लागो? काई हेगो के लागो तोना? जना आंधळो केराच के लागो, मार बीर ले जारो छे। दी चारो गाडीवाळे प्रे। खरो का के लागो, काईच कोनी के लागो। साहेब के लागो, मार मालकण छ, मार बीर छ, म ले जारो छु के लागो। जना वो टाइमेन के लागो। बाईन पूछे लागो। खरो का के लागो, कुण छ ई? गाडीवाळो पक्को मारो मालक। दी चार आंधळे मेले। जना आंधळो के लागो, जमगो तो जमाऊंच। हाव। जमगो तो जमजाय के लागो, हानू जमेनी। ओर सारू काई कर छा? हा। ओर सारू म तोन काई के की शून्य तयार कर। अंगाडी आन वतेती वर आजो, वतेती वर आजो। निज वस्तू कनती प्राणवायू। हा। प्राणवायू कनती परा। अन परा कनेती काई हेळो छ बा? मा सुनेरी हेरी बाई उतपती। ए हिरा। मा सुनेरी हेरी बाई उतपती। सुनेरी हेरी उतपती। बोल भाई। मा सुनेरी हेरी उतपती। अरे। विठ्ठल महाराज कंत देखच। ओर सारू के महाशून्य। हा। मेलन भजन करो। बस कतरा शून्य छे? हा। तोन शून्य तयार करतो आयनी। अन आजी उ केरो छी ढोरू डॉक्टर, या ढोरूरो कोनी, तू छळीरो डॉक्टर छी। मनक्यार तो छेज नी। ढोरूर तो छेज नी। मारो ससरो काई के लागो तम एक दाड़ा। हा। एक क्या प्रिया वो पर शून्य जर पाट जब काई जर केला। शून्य काई तन सोपा वाटरच काई। हाव। एक आकडा जर चुकगो तो कोकी म डगर जाचको। वजक शून्य जर करे के 100 काई रंगीली शून्य जर केला। आंगाड्या शून्य तयार कर बेटे, जन येंडे समज मत, म सोबत ला मेलो छु, काई हे जको हिये। ओर सारू केर छा, मा सुनेरी हेरी बाई उतपतिया। मा सुनेरी हेरी उतपतिया। बोला, बोला। बोला, बोला रे। ओ माझी वाडा, बेटी। ओ मा जीवाडा आयो दे दिया। अरे। हा, हा, हा। बीज कतरा नायक? कुणसोई बीजा घालो, कुणसोई बीजा टोपो, एकच। 17 घोळ घालेर छेनी। महाशून्य। वरकंदी आंग कुणसो शून्य हाळो जको आत बेठो रोज। आताच। वर सारू 14 शून्याची केली उत्पत्ती। अन वर माई आजी अर्धा मातृकाचा मूळ माया तो अंगच पडी हेरीच। खरोच? खोटो कोनी केर। मूळ माया अंगच पडीच नी कच कुणसे मिनाम काई हियो। अरे ब्रह्म साक्षात्कारी होकली वाती असे करमात। वसो लोकुन फसामात। आजो तोन दियाना आगाव दाचा, हम हमार परसरे माईर छा, तार किंमत कराछा। तोन मोठेपण दाछा। अन तू येवण येंडेर नाही लोकुन जो कोणी काई बी केरोची, आपणे पेक्षा दोई पेक्षा ही दात हुशार छा। आंगड्या महाशून्य तयार कर, महाशून्येर माईन जीवडा कतेत यावचा, परा कंती महाशून्य, महाशून्य कंती एक वस्तू निर्माण किदे। हा। वो वस्तू वलकाणी आई कोनी। रंग नाही, रूप नाही रे रेखा। कसा ओळखू? अब बाई सुती हेरीचा मार भेन। अब मुंडी न रे प्रेम बाई वलकाणी आवच काई? हा। बस रंग नाही, रूप नाही रे रेखा, कसा वळखू पाठी राखा। हा। अब वस्तू वलकाणी कोनी आरो, वो वस्तून बाजू मेल दिने। अन बाजू मेलताणीन ओन के दिने अलक्ष्यपुरी। अलक्ष्य के दिने ओन। अलक्ष्य तो निरंजनी, 10 एक 10, 10 10 100, अलक्ष्य तो निरंजनी। ओन अलक्ष्य करन बाजू मेल दिने, बाजू जा। मेल दिने। माया सुनेरी करा रे उदबदिया। बोला, बोला। अंकुर आहे जगते दिया। झाड एकच छा। झाडेन काट नाको, झाडेन फांदा फुटच फांदा। शून्य एकच छा। वर सारू केला पण दी फांदा फुटे ओन, दी फांदा जा। फुटे। वर सारू महाशून्य कंती आंग दुसरो शून्य कुणसो तयार हाळोचा। हाई मालम छ तोन? हा, ब्रह्म साक्षात्कारेरी वाते, ओ भागवतेरी वाते। पण आंगड्या तो भागवत लगाडा दिन तेनी। भागवत लेरो, पांडव प्रताप लेरो, बेटी जको सुरत मंडळी शेहताणी व्यवस्थित लोकरण के दिन ते। घालो घोळ तूज। अन अब कत जायची? माया सुनेरी हेरी बाई उदे बदिया। चालू। अंकुर आगे के नातिया। दी अंकुर फुटगे के नातिया। हा, हा, हा। ओ टाइमे ना। हा। दांडी एक छा, ध्यान रखाड। बी एकच छा। ओर कंती चार शून्य तयार हेवाळ छा, चार शून्य कंती अर्धा मातृका पुन्हा तयार हेवाळो छा, पुन्हा मूळ माया छा। मायारो पत्तो छेनी, तोन शून्यच निर्माण करतो आहे नी। अन भजन लेन चालो, भजन लेना। चालो। करताई के छा? हा। बनाईडी रो मुसळ रे, काई कामेरो। ए हीरा। बनाई। रो मुसळ रे, काई कामेरो। माईरो इचका काई कामेरो। माईरो इचका काई कामेरो। हो, हो, हो। ओर सारू। हा। चावळ जर कुटेच करन के बोन इडी लागच। बुको हेन। पण इडी जर रेव मुसळेन तो ऊ चावळ कुटावच नी, काई चावळ कुटायनी। हा। ओन सेवा तेरो अभ्यास लागच। ओर सारू महाशून्य तयार करनाकोचू, महाशून्य कनेती अलक्ष्य वलकाणी यारी कोनी वस्तुओन अलक्ष्य केताणी बाजू मेल दिने छ। हा। आणि वो एके झाडेन, एके बीजान दी अंकुर फुटे छ। वो माहिती गरु कुणसो अन माया कुणस? माया कुणासा? गरु गरु तो सब भजच, शत गरु भजे नी कोई रे, भजेवाळो अमर पचावच, गरु होत छ। हा। ओर सारू केरे छ। ओ मायरो गरु कुणसो छ आणि माया कुणस? ये दी हेजारे नंतर आजी तीन अंकुर फुटेवाळ छ, तीन अंकुर फुटेवाळ। बळजबरीती बोलेर छेनी, जे हमार कन छ, जको आता बेसताणी हेताणी वाचन देखलेरो। काई? जो जो माहिती आपणासी तो तो सांगावे इतरासी, शाने करून सोडावे सकळ जन। ओर सारू, शून्य कतरा रेगे छ बा, हाई फक्त महाशून्य हेच। उर्दो शून्य, चार शून्य। पलीकड, वात राईट। वात चार शून्य परल वात कररो छू। आकी मसळेन काई बाप? हा। आकी मसळेन गिडा म्हणून तो पाणी लेन धो। हा। बना इडी रो मुसळ रे, काई कामेरो। मुसळ रे, काई कामेरो। ते मायरो इचका काई कामेरो। अरे! ते मायरो इचका काई कामेरो। हो, हो, हा। विषय पांडव प्रतापेर। हा। नारद मुनीन ये मी आतना पछ ठीक वात, साधा सोपी वात के दुसतो ना। स्वर्गे माय तिन्ही तालेर माय नारद मुनीन आये जाच, जाये जाच। ओन गमन करे जाच, ओनच काय जाच, ओनच का जाये जाच? उ तो ब्रह्मदेवेर बेटा छ। पछा सालिमेन माल कळे छ, ओनच का छेनी, ओनच काम छे। कनाई केचा काई? म्हसोबा महाराज की जय काय? आवगोन सवार म्हसोबा नारळ फोडर ओर नाम का लेरोची? 12 मिना महाराज वाट देखच। आ नाकच फक्त ओर मुंडा गात्रा को टकडा। म्हसोबा काई करतो को कळच तोन? एक बार जर म्हसोबा मनक्यार लार लागगो तो छोडेनी। म्हसोबा ले जाय शे रेनी। अन आज ही येन आज ले जाणू लागच। येन म्हसोबा कन ले जाणू लागच। हा। ओर सारू बापू, ओ एके शून्य ना, तीन शून्य, तीन अंकुर फुटेवाळ छ। आणि वो तीन अंकुर एकनेती काढाब मोठे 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 शब्द माईन ओमकार काढ। हा। काई होत वरो जको। पुचडी तो आंगेज रेगी रे, पुचडी तो घणम छ। ओमकार ब्रह्मदेवनी। अरे! ओमकार ब्रह्मदेवनी। पासून कोण ज्ञानी? तया पासून कोण ज्ञानी? तेव्हा झाला नमस्कार. जतानी राम राम कोनी होतो. तेव्हा झाला नमस्कार. बोला, बोला. हा, आवडी सोने सरीक रात। हा। बुडाताणी बेसेन काई वेंडेच काई। आजी परमेदाड होटो आवरोच। परमेदाड आजी होटो आवरोचू। आता। मग केतो सोपा सोपा माईन काढ जाणू, भाग काढ जाणू, घणी मेरो मनक्या छ। साधा पांडव प्रताप 50 रुपयार पुस्तक तमेन आयेनी। अन लोकून वाते कोचो, एर कंती काई हो, ओर कंती काई हो, चक्र काई, अरे चक्र फिक्र से वर रेगे। वात सुने कारेर चालरीच, वात सुने कारेर चाल रे। तेव्हा झाला नमस्कार। अरे! तेव्हा झाला नमस्कार। सगुणाच्या आधी निर्गुणाच्या मधी दोघात गायन कोण केले, कोण ऐकिले? सांग मला। पण सांभळेवाळो मनक्या कुणसो छा? हा। करताणीन। पण ज्या टाइमेन धवनी चाली धवनी। ओमकार ब्रह्म धवनी। त्यापासून कोण ज्ञानी? तीन, एके शून्यन तीन अंकुर फुटे। हा। जना तीन महाशून्य एक। चार शून्यर कोई उत्पत्ति हेगी, उत्पत्ति जा। हाय रचना रचे जायनी तो ना। हाय रचना रचे जायनी तो ना। Hello, hello. काई बोलू मन बोलू वाटेनी तो ना। काई बोलू मन बोलू वाटेनी तो ना। हो, हो, हो। हाई रचना रचे सारू ओन वाचणू लागच। हा। ओम वेळ घालणू लागच। जना। ओर सारू पद शरीरच निर्माण हियो कोनती। मायारो विचार छेनी। अन बाप पेटेती रेगो कच। छोरी जन्मेन आवाळ छ कच। अशी होकनी वाते कर मत। छ, ये वर रेगी। वात केरो छू म, चार शून्य कंती महाशून्यर उत्पत्ती करताणी वतेती वर लावरो छू। वर जा। लारो। काळ आणि महाकाळ। हा। काळ केन कच आणि महाकाळ केन कच, हाई कळच काई तोन? बापून काळ खागो। काळाच्या उडी पडे बा जेव्हा, सोडविना तेव्हा मायबाप। हा। भजन आंगड्या झेन चलेगो आपणो। पछ काळे सामू, महाकाळे सामू जायेर गरज छेनी। भजन भेजायरे नंतर वोर सामू जायेर गरज छेनी। हा। आता आपणे कन महाशून्य कंती तीन अंकुर फुटे छ। केना? महाशून्यना। करताणी वोर कंती वो तीन अन महाशून्य एक चार। चार शून्यर उत्पत्ती हेरी, उत्पत्ती जा। पछ वो मायान केवढीती लाताणीन, कसे तराती लाताणीन वोर कन भिडावाळो छी। अन वतेती आंग काई हाळो जको केन वता, केन जा। वता। करताणी केर छ। हा। चालो, चालो, जलम वाया। चालो, चालो, जलम वाया। बोल, बोल भाई। बेटा रे जोरा गरुराया। हाई गरु कोनी? गरु गरु तो सब भजत, सतगुरु भजे नी कोई रे, भजेवाळो अमर पद। सतगुरु बिना सापडे ना सोई, धरावे ते पाय। जात गरु। गरु। हा। बदर बटू। बदर बटू शिष्या। चुकार चटू। ओर सारू। या असे चुकारी महाराज कती फरती हिंडच। काई गरुर नाम तू तरी करनी काणी म तरी केन जाऊ छू, म तरी केन जाऊ। करताणीन उत्पत्ती करला। एवढी एवढी फरमात न व्हा, तो तोन जे जमत छ जको जम, पण पब्लिक न उठी चाय। भजन काई भी हेत, म जे मांडमेलो छू, म जे लावरो छू, हाई जरी न जमतो हणो, माई जरी फरो, तो हरकत छेनी। तोन काई पकडन आज बांधल्यावाळ कोनी, आता खूप मनक्या छ। ओर सारू, आहे गमत परी, नाही जा। निराकारेती आता लिया। कार्यक्रम 14 हेगेच, सात रेगेच। पछ तम भजन सामळन लेरो, बकेर छेनी। चालेल, चालेल। भजन काई केरो जको सामळन लेरो। हा। निराकारेती आता लिया। चालेल। ये कुडी मा आत्मा भिडायो को। आजो घन निरा। ओ सारू निराकारेती आताणी लिया छू। हा। ए कुडी मा आत्मा बिटायो कु आजो घन निळा, तोन सोबरो नायकीरो। कुणसो नायक छे तांडे मायरो? नायक छेनी अब। नेमे कोणती? तार तांडेर नायक। संग्राम नायक। ओन टिको लगाडे, काई जरी केतो नायक छ, सेवा ते ओर कनती व्हच, ओन बलान लावणो छ। जे ऊ किये नायक, जको सामळणू लागच, आपणे सामू छेनी। म नांदेडेर हेटालगो। नायक चलेगो, नायकेर मोठे बेटान बलान लाय। हा। नायकेर मोठे बेटान बलाताणी लाय केलागो, हाई आतेती लार केलागो, तारो वडील हाई नगरी समाळो छ, तोन समाळणो होच काई, कुण पुचरे छ, बाकीर नायकड्या। जना उरेन केलागो, हवा केलागो, समाळीची, समाळूचू। बापेर पागडी पाडताणीन ओर माते मेले, ओर माते पा मेले। हाई कारभारी। पछ नायक कारभारी तांडेर माई लागच। पछ येर माई एक नायक छ। वो नायकेन टिळा लगाडे अंगाड्या। जना आपणेन लगाडे, जना माऊली जको हमेन माळ घालो, टिळा लगाडनच घालो नी। हा? ओर सारू आंगड्या टिळा लगाडे। पछ वोन लगाडे, जना आपणेन लागो, आपणेन लागो। बोल सेवालाल महाराज की जय। मामा बोलो, हम बोलला साहेब। चालो, ज्ञानेश्वर महाराज। बोल, बोल, भजन बोल। सावळीकर, सावळी। म जारो छू आंगन, ऊ जारोच लार। फेर लारेर चान्से म ओर लार गोचू। ओर लार जायेर बादे मई आंगडी शून्येर उत्पत्ती किदो कच। पण म कत कोनी केरो छू शून्येर उत्पत्ती कोनी हुई। हाव महाशून्य माईती तूच केयच्या आधी तेथे ढालगज निर्माण झाली। तू तो केन छोड दिन तो। हावनी, हावनी। ढालगज म्हणजेच माया छ। वा। ढालगज म्हणजेच एक माया छ। माया छ। कारण डबडाला रे। ढालगज म्हणजे माया छ, आणि माया म्हणजे इच्छा छ, आणि जन इच्छा प्रगट वच, जन इच्छा प्रगट वच, हा। जन जीवसृष्टी निर्माण वच, जीवसृष्टी निर्माण। तार साकीम काई कोनी पडो, तोन प्रमाण आयनी। हा। म तोन छाती टोक केरो छू, हाई कार्यक्रम ये तांडे पुरता छेनी, ई कार्यक्रम भारतेर कोना कोनाम जावाळो छ। भारतेर कोना कोनाम जावाळो छ। हा। लोक सांभळेवाळ चतुर छ, कमेंट काई काई देवाळ छ, जको तोन न मन कळेवाळो छ। वा। हो? हा, बरं। करण भजन कच। काई? तोन भजन जमेनी रे राय भानिया। वा, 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 वा। तोन भजन जमेनी रे राय भानिया। भजन जमेनी रे राय भानिया। तोन भजन जमेनी रे राय भानिया। होटो होटो जायेती रे राय भानिया। बोला, बोला, बोला। होटो होटो जायेती रे राय भानिया। हा, हा। हो, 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 हो। पेलो प्रश्न वेतो रो, जीव कते तयार हुयो न जीव कतेती आय, बरोबर? हा। जीव म के दिनो कतेती आय, अर्जुना, हा, हा। बीज घालोनी संचार हुई। शाबास। जन वो भाई भेनेती संगम हियो, हा वा। बाप बेटीती संगम हियो, वा, वा, जन, वा, वा। जीव हियो, आणि जीव, हा। तयार वेजार नंतर हाई प्रश्न छोड देर नंतर, शाबास। अब होटो महाशून्य कन गोच, महाशून्य कनती अब चार शून्य तयार करेर करन ऊच केरोच, ऊच। चार शून्य तयार ते राय भानिया। चार शून्य के दुसरे राय भानिया। हा, हा। ओरी उत्पत्ती देखा रे राय भानिया। ओरी उत्पत्ती देखा रे राय भानिया। हा, हा। हो, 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 हो। चार शून्य उत्पत्ती हुई महाराज। वा, वा, वा। महाशून्य कनती चार शून्य उत्पत्ती। हा, वनी। एक निशून्य, शाबास। एक अध शून्य, वा। एक मध शून्य, एक ऊर्ध्व शून्य। वा, वा। जन इठल महाराजेन पॉइंट सापडगो, सांभळेवाळेन पॉइंट सांभळ रे, सांभळेवाळेन कळ रे पॉइंट। हा, वनी। ये चार शून्य तयार हुए। कुणस कुणस शून्य तयार हुए? कुणस? अध शून्य, निशून्य, मध शून्य आणि ऊर्ध्व शून्य। वा। ये शून्य जन तयार वेगे, जन विठ्ठल महाराज केलागो की चौ शून्याच्याही पलीकडे। वा। जन ज्ञानेश्वर महाराज वत प्रमाण लको, जव शून्याच्या शिखरावरी, वा, एक योगी असे निरंकारी. हा, हा. आणि तेथे मुद्रा लावूनी खेचरी, वा, तो प्राणायामी बैसला, प्राणायामी बैसला. आध्यात्मिक विषय जर बोले तो प्रमाण लागच. हाव. आध्यात्मिक विषय तम सारी रात वाते को, पब्लिकेन समझेम आयनी, आणि पब्लिकेन समझेम आये तो जन तम प्रमाणेती भजन बोलियो, जनच पब्लिकेन समझेम आये, समझेम आये. पछ ये माई जीव तयार वेगो. हाव नी. वेजार बाद म काई पूछो तो? काई? हाई माथो घडेन कतरा मिना लागे भा? वा. हाई हृदय तयार करेन कतरा मिना लागे भा? हाव नी. ऊ केरोच, वरलीच वाते छ, वरलीच वाते छ. पछ वतेती पर छ काई? काई? तू महाशून्य माईती तूज लाय छी आणि जीव सृष्टी निर्माण तूज किदो छी. हाव. आणि आजी चार शून्य उत्पत्ती मन पुचरो छी. शाबास. पछ ये चार शून्य उत्पत्ती वेगी आणि तू केची सद्गुरुन भजन लागत छ. पछ सद्गुरु सारिखा असता पाठी राखा आणि इतराचा लेखा कोण करी, कोण? करी. म पिंडे मारे तो कोनी मरतो. अरे मांडे मारे तो पकड लेतो. ऊ तो पिंड ब्रह्मांडेती वेगळो छ. पिंड ब्रह्मांडेती. हा, पण नेमका छ काई? वा. भजन काई केरोच? हा, म पिंडे मरे तो, पिंड म्हणजे? वा. एक गळेती हेट. पिंड. पिंड म्हणजे? हा. एक गळेती हेट. शाबास. आणि ब्रह्मांड म्हणजे? गळेती उच्च. गळेती उच्च. शाबास. याने सहस्त्रदल चक्र. हा म्हणे. पण भगवान कबीर केरोच. काई? पिंड में रहता तो मरता नहीं कोय। शाबास। ब्रह्मांड में रहता तो पकड़ लेता कोय। मैं तो जगत से अलग हूँ, वही हमारा राम है, वही हमारा राम है। म पिंडे मारे तो कोनी मरतो। निराकार वस्तू लायो आकारे माई, माई घाल दिने हम शेष विकारे माई। बोला, बोला। हानु करलो विचार विचारे माई। मार मनेर वात छेनी या। वा। सांभळो प्रमाण। हा वा। पिंडी ते ब्रह्मांडी। ब्रह्मांडी। वा, वा, वा। ब्रह्मांडी ते पिंडी। पिंडी। हा। आणि त्यातूनही नऊ खंडी मी अलिप्त असे। मी अलिप्त असे, अलिप्त असे। वकनो केरोच, करवतेती मनक्या काटच काय फोडलू तार हुडिया। हा। अरे तू आज मळोची, मन अतरा वेंडो छी जको मन मालम कोनी येतो। हा, हा। हा? वा। करण भजन को। काई? म पिंडे मारे तो कोनी मरतो। आकार उकार वजी लायो मकार। ऊंचेती दिनो बोल चंद्रेरी कोर। अन आसो विचार करलो मारो राम मा पिंडे मा। हा, हा। ऊ तो पिंड ब्रह्मांड। आकार, उकार। उकार, अर्ध मातृका मूळ माया थोर, वा, वा। आणि त्यातून निघे चराचर। सोहम नामाचा। सोहम नामाचा, सोहम नामाचा। येन आकार दिनो। हावनी। केन दिनो आकार? केन र? पाणीन दिनो आकार। हावनी। अध्यात्म उंडो छ। हा बा। आकार केन दिनो? पाणीन दिनो। हा। नीर, नीर म्हणजे पाणी। वा, वा, वा। नीर म्हणजे? पाणी। पाणी। शाबास। जणू निराकार र। हा, बरं। वो निराकारेन। हा। वो आकारेम लायो। वा। आणि आकारेम लानताणी। शाबास। हाई डेड बॉडी घडो। हा, बरं। हाई बॉडी घडो। वा, वा। आणि आकार, उकार, मकार, अर्ध मातृका मूळमाया थोर। शाबास। त्यातून निघे चराचर सोम नामाचा, सोहम नामाचा। येरे पर सद्गुरु कुणसो जको तू क। हा। येरे पर म केलो पैल, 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 वा। पैल मेरूच्या शिखरी। वा, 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 वा। एक योगी असे निरंकारी। वा, वा, वा। आणि तेथे मुद्रा लावूनी खेचरी। वा। मुद्रा खेचरी, पाच मुद्रा छ महाराज। हाव नी। पण मुद्रा खेचरीच का संत को? हा। मुद्रा खेचरी मुद्राच का को? का को? अगोचरी कोनी को? हा। चराचरी कोनी को? कोनी रे। अगोचरी, चराचरी, खेचरी, भूचरी, चाचरी। अशी चार पाच मुद्रा। हा। वो माई मुद्रा लावोनी अगोचरी। वा। तो प्राणायामी बैसला, प्राणायामी। बैसला। मार सद्गुरु मन भजन को जको काढू छे। हा। सुरता आगम अगोचरी भारी। बस। चारी मुद्रा खिचो तम सारी। नाभी कमळेती सुरता चढाओ। वा, वा। नासिके गिर्या पर ले जाके ठहराओ। हा। 10वे माई ले जाके समाओ। वा, वा, वा। जन्म मरणेरी मिटगी, खट पाओ। जन्म मरणेरी मिटगी, खट पाए। मुद्रा आगम अगोचरी भारी। वा, वा, वा। आणि येत काई के? खेचरी। खेचरी मुद्रा लावूनी प्राणायामी बैसला। वा। येत खेचरी के। हा, आणि वत काई को? सुरता आगम अगोचरी भारी। सुरता म्हणजे कुंडलनी। सुरता म्हणजे कुंडलनी। वा। सुरता आगम अगोचरी भारी। हा, हा। वत चारी मुद्रा खिचो तम सारी। सारी। ये नाभि कमळेती सुरता चढाओ, ये नासिके गिर्या पर ले जाके ठहराओ, वा। वो 10वे माई ले जाके समाओ, वत जन्म मरणेरी मिटगी, खटपट र सेवा भाया, सेवा। आणि आजी आंगेर कडी मार सद्गुरु को, वत जन्म मरणेरी मिटगी, खटपट र सोहम गडेवाळा, सोहम गडे। हा एक गड छ महाराज, हा एक गड छ। हा बरं। आणि वो साधू संत ये सोहमेन पकडनताणी सोहम गड। वा। सोहम गड। गड। हा। आसो नाम पाड दिने, आसो नाम पाड दिने। मा पिंड मारे तो, तो कोनी मारे तो। वो तो पिंड मारा मारे तो। आकारेरी वस्तू, आकारेम लाने, सोड दिनो आपणेन मनक्या बाळाने, करलो हरीरो भजन मारो राम। जन ये वाते सारी गोरमाटी समाजेरी छ भिया। हा बरे। ये वाते पूर्ण गोरमाटी। गोरमाटी समाजेरी छ। आपणी। पण आपण गोरमाटी आंगडी खरो म्हणजे अध्यात्म गोरमाटी र। हा? हा बरे। म्हणजे एक प्रमाण को तो 7-5-3 दशकाचा मेळा। जरूर। ये लोक आब बोलरे छ। हा। पण तमार हमार गोरमाटी वो आंग बोलगे। हा बा। वो आंगच बोलगे। बोलगे हो। सात पाच भाईरी भेन छू रे सोभिया। भरम भरच रे लो। सात पाच। वा। ये 12 भाईर भेन के लागो मग। हा बनी। सात अन पाच 12। 12। आणि ये 12 भाईर भेन छू रे। हा, हा। सोहम म्हणजे सोभिया। सात पाच भाईरी भेन सुरेश सोबिया धर्म भरच रे लोक। शाबास। पण कवडा गोरमाटी अध्यात्म वेतोई। हाव नी। हो? वा। जन मारी याडी गीत बोली एक। काई की? हम जन आये, हा, हा। हमार जन जन्म भियो, शाबास रे। जन ई डोकरी ओर माथे मारी वात खोली महाराज। हा, हा, वा। ई डोकरी गाथा कोनी वाची। कोनी। ई डोकरी गीता कोनी वाची। हा, हा। हाई डोकरी निरा जंगलेर माई झुपडी समाळेवाळ डोकरी, वो अध्यात्म जगाई, अध्यात्म जगाई। जन केल की वो? काई की? तू किमेती आयो रे।